हरजी जी महाराज बाबा रामदेव जी महाराज ने करुणा भरी पुकार करे, हे बाबा, आपरे यात्रा पर आवे हो, अर मैं पाणी पी लियो, एड़ो कोई अन्याय तो मैं करियो कोनी। चौधरी बाबो हठ लाग गया है। जद हरजी जी महाराज बाबा रामदेव जी महाराज ने बड़े पुकार करे है, कपड़े रो घोड़ो है कने सेवा है, और हरजी जी महाराज ने चौधरी बाबो जई लेवड़ा आडा ऊभा है। काई हरजी जी महाराज बाबा ने पुकार करे, काई बातां बणे, काई राम सभा। जय हो। हे जेठ महीने बाबा पेरणे बाजे, हे सूखा सरोवर पाणी तपे रे, जेठ महीने बाबा पेरण घणी बाजे। सूखोड़ा सरोवर पाणी तपे रे, 900 नदियां रा नीर अठे सूखता। जय हो। ये सात समंदरा में सीरी कटे, 900 नदियां रा नीर अठे सूख गया। ए गायां री अर्जी सुणो नी अजमाल रा। आलम राजा बापर मेर करो जी, बरसे बरसे म्हारा निर्मल मेवा ए जी। 5 बरसां रे म्हारो करी जी सरेवो, गायां री अरज सुणो नी अजमाल रा। अमर हो जाओ, जय हो बाबा री। ए 5 बरसां म्हारो करी जी सरे जी, बरसे बरसे म्हारा निर्मल मेवा ए जी। रामा, रामा, रामा। जय बोलो बाबा रामदेव जी महाराज की जय हो। चौधरी बाबो चोखी तरह जई हाथ में लियोड़ा आडा ऊभा है भाई। इको ही तू बाबा रामदेव जी रो भगत है, ओ म्हारो चुगलियो भरा। अठीने थाने ठा है, बैसाख जेठ रा महीना तपतो तावड़ियो। अर अठीने खेतां रे मांयने हूट आली करणी, एक ही चुगलियो हो, हरजी जी महाराज पाणी भरेड़ो पी गया, तो चौधरी बाबो हठ बड़ा लाग्या, जणा हरजी जी महाराज बाबा ने पुकार करी है, हे बाबा, हेले रे बुलावड़ा हाजिर हो, के भगत री बेल भगवान चढ़िया करे। आज प्रभु की कृपा हूं अठे जे बेल नहीं चढ़िया नी, तो चौधरी बाबो जई लियोड़ा ऊभा है और धरता टेम लगावे कोई नी। बाबो रामदेव जी महाराज अनंत कोटि भगतां रा दुख करिया, कई भगतां ने पर्चा दिखाया, तो हरजी जी महाराज आज के बाबा, मैं तो जद ही मानूं आप आगे भी पधारिया और आज म्हारे पधार आ कृपा करो जण बात बणे, नहीं तो बात बणे कोनी बाबा। आ जेठ बैसाखां री बेरण बाजे, अर प्रभु की कृपा सूखा सरवर भाण तपे, अर 900 नदियां रा नीर सूख गया, सात समुद्रा में सीर कटे, गायां री अर्ज सुणो अजमाल रा, थां बरस्यां म्हारो कारज सरे, बरसो बरसो म्हारा निर्मल मेवा, और थां बरस्यां ही म्हारो कारज सरे। आज गायां री अर्ज सुणो अजमाल रा। बडेरा लोग केवे नी, चिड़ी, कमेड़ी, पशु, पक्षी रे गायां रे भाग रो होजो, तो भगवान कृपा करे। सजना, किसान रे वास्ते मेन चीज नखतर ही वे। अर किसान चातरक पहली प्रभु की कृपा हूं पहली सावचेत हो जावे के भाई मिर्गा रा नखतर आवेला, मिर्गा रे बाद में आदरा आवेला, खादरा आवेला, 15 पूख आवेला, पूख आवेला, असलेटा आवेला अर मगा आवेला। अर मगा ताई किसान ने जोर की आस हुवे के मगा रे मांयने इंद्र भगवान मेहर कर, मेह कर दे, तो के धोरे को खेत हुवे तो मोट घणा ही तगड़ा हो जावे। अबार आपणे पूखा रा नखतर चाले है और भगवान की कृपा हूं अठे ही सावण रे महीने रे मांयने देखो, घणी जगह परमात्मा कृपा कर दी है और आज भी बरसात हो रही है, राते भी बरसात हुई ही और प्रभु की अनंत कोटि कृपा है। हरजी जी महाराज चोखी तरह बठे बैठा है और चौधरी बाबो जई लियां ऊभा है, मन में विचार करियो, देख भगत, या तो पाणी रो चुगलियो भर दे, जणा तो मैं मानूं थे बाबो है जका प्रभु की कृपा हूं बड़ा सकड़ है, अर नी तो अबे दोपारी की टेम हुवे, म्हारे घराळा भाळा हुवे, म्हे हुवां दो, अठूं जाण देवां कोई नी। बड़ो जोरदार हठ कर दियो। हरजी जी महाराज बाबा ने पुकार करे, हे बाबा, आज मैं बड़े प्रेम हूं चाहूं थारी भक्ति करूं, थारा दर्शन वास्ते आवे हो, पाणी भरियो हो और प्यास लागोड़ी, मैं पी लियो, एड़ो ही मैं गुनाह कर दियो तो महाराज म्हारो गुनाह माफ करो, एड़ी गलती भाळे करूं कोनी। चौधरी बाबे ने पूछ पीतो तो ठीक हो, मैं पाणी पी लियो बाबा। अबे बाबो जी हठ लाग्या, बाबा कृपा करो जकी बात करो। अबे सजना, ओ जेठ रो महीनो तपतो तावड़ियो, चारां कानी नजर जमावे तो पाणी की कठी व्यवस्था है कोनी। बिण टेम रे मांयने हरजी जी महाराज बाबा रामदेव जी ने कांई और पुकार करे और कांई बातां बणे रे कांई आपां की राम सभा सुणे। भगत बीच पलटे नहीं, जो जुग जाई अनंत। ऊंच नीच कर अवतार लेवे, पछे रेवे संत रो संत। भगत बीच पलटे नहीं, जो जुग जाए अनंत। ऊंच नीच घर अवतार लेवे, पण रेवे संत रो संत। अठीने जेठ आळो महीनो घणी पुकार करी, हेलो सांभळ्यो कोनी, अने जेठ बाद में आषाढ़ लागण लाग्यो है। अर हरजी जी महाराज पुकार करिया है, चौधरी बाबो कियो सेवा पूजा थारे करणी है जित्ती कर ली, धोप्यो खेलो, प्रभु की कृपा हगळी व्यवस्था करा देऊं, धोप्या ओप्या री, लेकिन अठे तो परमात्मा की कृपा हूं चुगलियो भरणो पड़ी, नी तो अठूं जावण दां कोई नी, जदी मानां के थारो बाबो है तो सकड़। हरजी जी महाराज देखो कांई ने आषाढ़ आवे रे, कांई हरजी जी बाबा ने पुकार करे, कांई जोत जगावे और कांई बातां। ए आयो रे आषाढ़, आ लागी म्हारी आशा। हरि भगतां रा अटकारे जी सरे जी। आयो रे आषाढ़, आ लागी म्हारी आशा ए जी। हरि भगतां रा अटकारी जी सरे जी। जागी जागी जोत जामी पर लपटा ए जी। करसा खेती अति खड़े वो मते जी। जागी रे जोती जामी पर लपटा ए जी। करसा खेती अति खड़े रे मते जी। गायां री अरजी सुणो नी अजमाल रा ए जी। हाँ भरसा, हाँ भरसा रे म्हारो करी जी सरे जी। बरसे बरसे म्हारा निर्मल मेवा जी ए जी। जय हो, अमर हो जाओ। ए हाँ भरसा म्हारो कर जी सरे जी। भगतां री बेल प्रभु दौड़िया दौड़िया आवो नी। भगत खड़ो रे अरदासी करे जी। बरसे बरसी म्हारा निर्मल मेवा जी ए जी। ए रामा, रामा, रामा। जय बोलो बाबा रामदेव जी महाराज की जय हो। जय बोलो हरजी जी महाराज की जय हो। बोलो राम सभा ने राम जी महाराज। जय बाबे महाराज, अब कृपा कर दो जकी बात करो। हरजी जी महाराज बाबे रो नाम तगड़ो धोबियो खेवणे लागा है। तो प्रभु की कृपा में एड़ो धोबियो खयो है कि एकदम बाबा रे नांव री ज्योति आई है। अरे ज्योत आता ही हरजी जी ने ठा पड़ गयो, बाबो है तो प्रभु की कृपा हूँ हाजिर है। अरे अब हो सके चौधरी बाबे वहां पर छुटकारो हो सके। हरजी जी बाबा ने पुकार करे, महाराज आयो आषाढ़ अलख थारी आशा। अर भगतां री प्रभु बेल चढ़े, अर अनंत कोटि महाराज जाती जोत जमी पर लपटां, अर करसा खेती खड़े है मत। हे महाराज, आयो आषाढ़, आ अलख थारी आशा, अर ई भगतां रा कारज सरे, आ जागी है जोत जमी पर लपटां। अर प्रभु देखो करसा खेती खड़े है मत। अर भगवान कृपा करी है, अर इंद्राजा बरसात चालू करी है। वा रे सांवरिया, सेठ चौधरी बाबे रे उणियारे में फर्क आयो। यो साधु है तो कोई पूगतो। अर आपां ने अभी विचार करणो है, अब के खेती साधु कनूं ही लेणी है, इण अठूं जाण देणो है कोई नी, चाहे कुछ भी हो जाओ, चाहे माड़े तो जाणो बस रो हदो है कोनी। अर अब आपां ने ठा पड़ गयो, इरी सेवा पूजा रे मायने, इरी जोत रे मायने चमत्कार पको है। देखो भगवान कृपा करी है, अठीने देखो चोखी तरह मेह बरसे है। आषाढ़ रे महीने भगवान कृपा करी है, चोखी तरह बिरखा हुई है। अर हरजी जी महाराज हाथ जोड़ चौधरी बाबे ने पुकार करी, चौधरी बाबा, अबे तो आप मने अठूं जाण दो, आपरे आराम हूँ खाडा हूँ भरो, चाहे नाडी हूँ भरो, चुगलियो भर लो। अर अबे महाराज अठूं मने प्रभु की कृपा हूँ जाण दो, जकी बात करो। चौधरी बाबो कियो, थारो नाम कियो हरजी? तो भगत सुण लो, हाल हगळी टेम आगे पड़ी है, खाली बिरखा होणे हूँ कीं कोवे नी प्रभु की कृपा हूँ। अबे तो आपने अठूं जावण दां कोनी, अर अब आपने मने ठा पड़ गयो थारी ज्योति रे मायने चमत्कार पको है, अर अब इतनी कृपा थाने करनी पड़ी के कांई ओ तो जेठ और आषाढ़ है, अर चोखी तरह भगवान मेह करियो है, अर चोखी तरह शुभ मोत रे मायने चोखी तरह सातूं धान बावां। अर हाची बात तो आ है कि खाली बाणे हूँ कांई वे, आगे भगवान बिरखा वे कि नी वे। आप यूं करो, प्रभु की कृपा हूँ आगे चोखी तरह सावण को महीनो आवे है, अर सावण तांई तो आप अठे कृपा करी दो। आ म्हारी थोड़ी आप हूँ बेनती है। हरजी जी कियो, चौधरी बाबा मने जावण दो, मने बाबे रा दर्शन करना है। चौधरी बाबो कियो, बात तो ठीक है, पण अठे देखो चोखी तरह प्रभु की कृपा हूँ मेह होयोड़ो है, अर चोखी तरह कृपा हुई है, अर चोखी करां हथायां, अर चोखी तरह खेत में करां काम, अर पछे ही कोई बाबा रे थे दर्शन करने जाइयो। आगे महीनो सावण को है के हाव प्रभु की कृपा हो, इतनी कृपा हो, अर सावण है ज्यूं के भाई सूखो जातो रे नी, जण के भाई बरसियोड़ो कांई काम आवे, ठीक है, बरसियो तो ठीक है, पण सावण सूखो जायो जमानो वे कोई नी। अब महाराज आप अठी चोखी तरह सेवा पूजा करो, अर घणी जावण की घणी उतावळ करी नी, तो हाल मैं हठी बाबो आगे ही हूँ, खेजड़ी रे बांध दूंला, खोल लो, भळे कोई मिलेलो कोनी। हरजी जी बाबा ने पुकार करी, हे बाबा, अठी चौधरी बाबे रे खेत में ला, अर अठे अळूझाड़ में नाख्यो, हे सांवरिया सेठ। हरजी जी बाबा हूँ पुकार करे, महाराज, अब बाबे चौधरी बाबे सावण तांई रो जिद पकड़ लियो, तो मैं करूँ तो करूँ कांई, आणो बस को होदो नहीं। हरजी जी बाबा ने कांई पुकार करे, कांई सावण को महीनो आवे, कांई बातां। ए सावणे मास रे सुरंगो घणो गाजे, ए बेती नदियां घणघोरे करे जी। सावणे मास रे सुरंगो घणो गाजे, ए बेती नदियां देखो घोरे करे जी। गाम री कोर में देखो सांड रे तड़ूके, ए अरे हरियो धामणे मारी धेने चरे जी। गाम री कोर में रे सांड रे तड़ूके, ए जी। हरियो धामण मारी धेनी चरे जी। सात सहेलियां मिल मंगल गावे, ए जी। ए वन में पंछी किलोले करे जी। अरजी सुणो नी सिद्ध रामदेव। ए थां भरस्यां म्हारो कारीज सरे जी, बरसे बरसे म्हारा निर्मल मेवा ए जी। थां भरस्यां रे म्हारो कारीज सरे जी, गायां री पेल रे छको नी सिद्ध रामदेव ए जी। रामा, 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 रामा। बोलो बाबा रामदेव जी महाराज की जय हो। अब सावण रो महीनो आयो है, हरजी जी बाबा रामदेव जी पुकार करे, हे प्रभु, चौधरी बाबो आड़ू खड़ा है। अर अबे अठूं लाज बचाओ जकी बात करो, आयो तो हो के बाबा रे दर्शन करने रवाना हुयो हो, पण बाबा चौधरी बाबा रे बाखां में झिल गयो, छूटणो बस को हो तो कोई न, कृपा करो जणा तो आ भेळिया है, अर नी तो जेठ आषाढ़ री पुकार सुणर आ बिरखा कर दी खाली। भाई चौधरी बाबो बड़ा होशियार है, उम्र खासा लियोड़ी है, अने हगळा ठा है के भाई नखतर तो चोखा चाखा हगळा ही प्रभु की कृपा निकळे जण पुकार हुणीजे, नी तो भाई पुकार हुणीजे कोनी। नी तो कृपा वे कोनी। सदना ई भक्ति में बहुत शक्ति है, कम मत आंकणा। लेकिन आपां कोई दुख पड़े, जणा पुकार करां, जणा आपां दुख रो आपां रे स्वार्थ हो जावे, क्यों दुख में सुमरी ने सब करे, सुख में करे ना कोई। जे सुख में सुमरी ने करे तो बीरे घरे दुख काहे का होय? हैं? ई वास्ते बाबा री पुकार आज भी बाबा रामदेव जी महाराज का पर्चा है। अरे सावण रो महीनो सुरंगो गाजे, अर भगवान री कृपा हुई है। देखो प्रभु की कृपा हूँ बेती नदियां घणघोर करे। सावण रे महीने आषाढ़ री बिरखा होयोड़ी, सावण भले भलो निकलियो, बिरखा हुई है। अर ज्यों आज ज्यों वारे गिरधर गोपाल कन्हैया लाल। अब भगवान रे घर में कोई घाटो तो है कोनी, राम थारी नगरी में काई घाटो। अठे कर्मां में लिख्योड़ो मिले है आटो, कोई ने मिले मेल माळिया तो कोई ने मिले झोंपड़े टाटो। राम थारी नगरी में काई घाटो। सजना कर्म करो, प्रभु की कृपा कर्म आपां ही करां कोनी, अर आपां कर्मां ने दोष देवां के म्हारे कर्म में कीं लिख्योड़ो ही नहीं है। नहीं, कर्म आपां रा अच्छा है तो किस्मत आपां की दासी है, कहीं जाने की जरूरत नहीं। अठे ही मथुरा अठे ही काशी है, इसलिए कर्म करता रहो, फल की इच्छा मत करो। आ भारत सूरवीरां की धरती है, राजस्थान की भूमि, दैविक शक्ति अनंत कोटि, जठे जठे धर्म री हानि हुई, पाप बढ़ियो, भगवान ने कोई कोई रूप रे मांयने अवतार लियो। जणा हरजी जी महाराज बाबा ने पुकार करी है, पुकार हुण देखो, अरे सावण मास सुरंगो बाजे। अरे भगवान री कृपा होण लागी है, देखो सांवरिये सेठ री कृपा, ए बेती नदियां घणघोर करे। अरे गांव री गोर रे मांयने सांड दड़ूके, अरे हरियो धामण म्हारी धेन चरे, सात सहेलियां मिल मंगल गावे, अर बागां में देखो वन रा जीव किलोळ करे है। अरे अठीने चराचर जगत रे मांयने खुशी छाई है। चौधरी बाबो मन में विचार करियो, कळा पकी है। हरजी जी महाराज अबे चौधरी बाबे ने हाथ जोड़ कह्यो, चौधरी बाबा थारे जेठ आषाढ़ अर सावण ही थारे ठीक निकळ गो, भगवान री कृपा होगी है। अर अबे मने बाबे री यात्रा माथे जावण दो। अर अबे अठूं मने रवाना करो, जकी बात करो थे थोड़ाक मान लो म्हारी बात केवड़ी। चौधरी बाबो कियो, हरजी जी, आषाढ़ में चोखो मेह हो गयो, सावण ढंग रो निकळ गयो, पण के भाई भादवो है जी जातो रे, जणा बचे कीं नहीं, ए आगे हगळा ही दिन है ना, जका झोला होला हाल आगे ही पड़िया है, झोलो लागे जण जमी रे मांयने हवा हाथ लागे। ई वास्ते म्हारे थोड़ो भादवो भलो हो जावे नी, तो पछे मैं थाने आराम हूँ अठूं जावण देऊँ। आप इतनी की कृपा और कर दो, चोखो धोबियो खेओ, जको चोखी तरह भादवे नी कृपा हो जावे। अरे अबे थाने ठा है, इता दिन तो हूड आळी करता जेठ रे महीने आषाढ़ में मेह हुयो है, धान बोया हां, अरे हमें थाने ठा है निदाण लागणो है, थोड़ो मने हारो ही देणो पड़ी, निदाण ही करणो पड़ी। अरे अब चौधरी बाबो और चौधरी बाबे रे घरआळा दोनों लाग्या कियो, महाराज, आ कृपा तो करणी पड़ी, इतनी मने ठा पकी है के थारी सेवा रे मांयने कळा जरूर है। चौधरी बाबो एकानी जार घरआळी ने कह्यो, आ महाराज ने निकळण नहीं देणा है, एड़ी कृपा कदाई को ही नहीं है। अर ई कळा जरूर है, ई धोबिये रे मांयने कळा है, कळस रे मांयने कळा है, नेजे रे मांयने कळा है, आ धजा लियोड़ी है, कपड़े रो घोड़ो है, अर अठे जोत एकदम आई री है। ई जोत में ही बड़ो चमत्कार हुया करे सज्जना। परमात्मा ठाकुर की कृपा वे, शुभ समय, सवाई रे मांयनूं शुद्ध गाय को घी वे, अर चोखी तरह गाय का छाणा वे प्रभु की कृपा हूं, अर भभकती प्रभु की कृपा हूं, एकदम इंद्र भगवान कृपा करे, ज्यों हरजी जी रे कृपा करी, ज्यों अग्नि देवता कृपा कर, आ जग में जोत जगे, ज्यों प्रभु की कृपा हूं। लिखियो नी के आयो आषाढ़ अलख थारी आशा, भगतां रा कारज प्रभु सरे, अर जागी जोत जमी पर लपटां, ओ हो हो, गिरधर गोपाल की तो माया ही पछे अलग है। सज्जना, आ संतों की देवी की नगरी है। ई नगरी ने नमस्कार है, ई धरती ने नमस्कार है। सुबह उठो, ई धरती ने जरूर प्रणाम करो, देवी की शक्ति ने जरूर याद करो, संतां रो जरूर आदर करो, जती सती ने प्रणाम करो, नारी को सम्मान करो, बूढ़े बडेरा ने निमण करो, बच्चा ने अच्छा संस्कार देओ। आ ई तो जिंदगी है। आपां कर्म करता थकां थकां ही कोई फल नहीं मिले तो देर जरूर हो सके, लेकिन अंधेर हुए कोई नहीं। ई वास्ते भगवान रे घर देर है, पण अंधेर नहीं है। हरजी जी कियो, चौधरी बाबा जावण दो। कियो बापजी, थोड़ो म्हारे भादवो भलो करा दो, अर पछे थाने जावण देहां। भादवो भलो हुया बिना कृपा हुए कोई नी। हरजी जी महाराज मन में विचार करियो, बाबे रो मोटो महीनो भादवो ही है। अरे मैं तो होच्यो पैदल चालतो चालतो प्रभु की कृपा हूं भादवे रे महीने चोखा दर्शन करां। अरे ओ भादवो है जको मने ठा खेत में जातो लागे है। अरे हरजी जी ने थोड़ो थोड़ो शंको हुयो के चौधरी बाबो लालच पक्को कर लियो, जेठ आषाढ़ ले लियो, आषाढ़ सावण ले लियो और भादवे री बाळ कह दी है। अरे मने एड़ो लागे है के ए अठूं होरास मने जावण दे कोनी। जिण टेम हरजी जी महाराज बाबा ने पुकार करे, हे बाबा। जय हो, आगे से आगे शेर। अमर हो जाओ, जय हो। ए भरे जोबन में देखो, आयो रे भादवो, ए। दादर मोर हिलोरे करे जी, भरे जोबन में देखो आयो रे भादवो, ए। ए दादर मोर हिलोरे करे जी, मुआ रे मेंढका बट में मत बोले। ए आठों पोर आवाज करे जी, मुआ रे मेंढका भाई में मत बोले। आठूं रे पोर आवाज करे जी, गायां री बेली चढ़ोनी सीताराम दे। सांभर श्याम म्हारो करी जी सरे जी, बरसे बरसे म्हारा निर्मल मेवा। ए सांभर श्याम रे म्हारो करी जी सरे जी, गायां की बेली चढ़ोनी अजमाल रा। जय बोलो बाबा रामदेव जी महाराज की जय हो। अबे हरजी जी महाराज बाबा रामदेव जी ने पुकार करण लागा है, टेमो टेम बाबे री जोत करे है। चौधरी बाबे रे जचे जणा हरजी जी ने खेत में काम ले लेवे है। अर चौधरी बाबो घराळां ने केवे के भगवान बहुत बड़ी ठाकुर कृपा करी है, एड़ा कोई साधक सेवक आवे जणे ठा पड़े के ई चमत्कार ने नमस्कार तो है सांवरिया सेठ। अर चौधरी बाबो घराळी ने कह्यो, देख, जाण नहीं देणा है, आ खेती अबके पक्की लेणी है, चाहे कुछ भी हो जावे। अर एक एक महीनो आगे कहणो यार, नहीं आपां हगळी हाथ कह दी तो ए जा सके है। भरे जोबन में आयो भादवो, दादर मोर पपैया किलोळ करे, अर मुआ मेंढका बड़ में मत बोले, जणा आठूं पोर आवाज करे। अरे भादवे रे महीने भगवान की कृपा हुवे के मरियोड़ा मेंढका ही जीवता हुवे, अरे मेंढका टर टर बोलने लगा है, अरे नदियां भरोड़ी है, सावण भलो हुर भादवो ही चोखी तरह भलो हुयो है। अरे चौधरी बाबे रे खेत रे महीने, ओहो, सातूं धान बायोड़ा काई पचकड़िया होणा आया है। अरे जीव होरो हो जावे भाई, किसान रे खेत रे महीने खुशहाली छा जावे, तो जीव होरो हो जावे। वा रे सांवरिया सेठ कियो, किसान पसीनो करे, दिन गिणे नहीं, रात गिणे नहीं। आज देखो प्रभु की कृपा हूँ, कोई इंद्र भगवान की खेती करे बरस्योड़े में, कोई कुआ हूँ पाणी काढ़ खेती करे, बी सर्दी रे महीने रात रा पाणत करे, प्रभु की कृपा हूँ बा बुरी तरह ठंड पड़े, फिर भी आपरी मेहनत कर पसीने की कमाई करे। वाह किसान ने धन्य है, जय जवान जय किसान। हरजी जी महाराज चोखी तरह बाबे रा धुपिया केवे है, भादवो चोखी तरह भलो उग्यो है, मेंढका बोल रिया है, दादर मोर पपैया कोयला बोले है। अरे चौधरी बाबो चोखी तरह हरजी जी महाराज ने साथे लेर चोखी तरह सावण भलो करा लियो और भादवो भलो करा लियो। चोखी तरह निदान पाणी हो गया है, खेती में फसलें जकी कड़िया होणी आई है। अरे पछे पूछो ही मत है। अबे हरजी जी महाराज होळे से एक हाथ जोड़ कियो, चौधरी बाबा, अब हठ की कोई सीमा है। जेठ महीने में हूँ आयो, एक पाणी पियो चुगलियो छोटो सो हो। आज मने ठा पड़ गयो, पाणी रो कितो मोटो कर्जो हुवे। पण पाणी पीवणो ही वे, पण मैं इतनी की गलती कर ली, थाने पूछ्यो कोनी, अर थे हठ कर लियो। और आपरे प्रभु की कृपा हूँ जेठ आषाढ़ रे महीने चोखी तरह बिरखा होगी है, सावण रे महीने आपरे कृपा होगी, आपरे भादवो ही भलो हो गयो है। अबे थोड़ी यूं करो के मने आज्ञा देवो, मने बाबे रे जाणो है। चौधरी बाबो होळे से एक जान कह्यो, देखो थोड़ी बात म्हारी हुण लो। हाँ, भादवो भलो हो गयो प्रभु की कृपा हूँ, पण हाल भादवे हूँ के प्रभु की कृपा हूँ आसोद, हाल के झोला वाला दिन है जका आगे पड़िया है। अरे महाराज, आसोद रे महीने चोखी तरह प्रभु की कृपा थोड़ी हो जाई नी, जण लावणी की आस बन जाई। भादवे रे महीने सावण में टेम माथे बिरखा उगी, खेती घणी तकड़ी है, मने ठा पड़े। पण महाराज, अब एक काई है, एवड़ी बात है, अरे अब आप कृपा कर आसोद आसोद और रुक जाओ, तो चोखी तरह प्रभु की कृपा आपां रे हो जाई। अरे भगवान है जको प्रभु की कृपा और थोड़ी मेहर कर दई, एकाधी के बडेरा ही के एक में, एक में करता जाता रिया। अब घणी तो काई जरूरत नहीं पड़ेली, कठी पड़ भी जाओ, अरे जरूरत भी पड़ जावे तो थे अठूं निकल जाओ तो पछे मैं किरी पुकार करां, थोड़ा रुको जो म्हारे जरूरत अनुसार थोड़ी कृपा और करांला। अरे थे आया पछे म्हारे यूं है कि ने तो प्रभु की कृपा हूँ कोई फोड़ो पड़ियो है, अरे ने कोई बात है, एड़ी तो मैं इतो मोटो उम्र ले ली, पण एड़ी बिरखा समय पर होयोड़ी देखी कोनी। आपरे चमत्कार ने नमस्कार है, अरे आप थोड़ी की कृपा कर विनती करूं, आसोद आसोद और रुक जाओ। अरे जाणो थारे बस रो होदो कोनी। बिन टेम जेठ आळे महीने में हूँ एकलो हूँ, अब म्हे दोनूं हां। अरे टाबर भळा आवे टेमो टेम, वा रे गिरधर गोपाल कन्हैया लाल सांवरो देखो कृपा करे। हरजी जी महाराज कियो बाबा, मने लागे ए दर्शन अठी होता लागे है। के ने कई जगह आपां स्थान देखां, आंधा लोग बाबे रा रुणीचे दर्शन करता और बांकी बीच में आंख्यां खुल गई। देखो सेठ जी महाराज रे हाथे चोर लाग गया, तो चोर चोरी कर सेठां रो माथो उतार दियो हो, बा सेठाणी पुकार करी तो परमात्मा हेलो हुणियो और चोरां ने आंधा कर दिया। बाबो रामदेव जी महाराज कई प्रकार का परचा दिखाया, तो हरजी जी महाराज बाबे ने अरदास करे, हे बाबा। जय हो, अमर हो जाओ। आसोद महीने असंधो तापे। अमी भंवारा नित रे पड़े जी, आसोद महीने असंधो तापे। ए अमी रे भंवारा नित रे पड़े जी, सीपां रे मोती सरप मुखे बिसे। ए बरतन जेड़ो बवारे करे जी, सीपां मोती रे सरप मुखे बिसे। बरतन जेड़ो। सिद्ध रामदेव। हाँ, बरसां रे मारो कारीजी सरे जी, बरस बरस मारा निर्मल मेवा जी। हाँ, बरसां मारो कारीजी सरे जी, गायां री अरे थे सुणो नी अजमाल रा। जय बोलो रामदेव जी महाराज की जय हो। अबे सावण भलो करार चौधरी बाबो हठ लागिया महाराज। जेठ, आषाढ़, सावण, भादवो, अरे भादवो ही भलो करा लियो, हठ कर न अबे प्रभु की कृपा, आसोदा में कृपा हो जावे। अरे बेड़ा में नखतर आवे है, अरे आसोद री कृपा और करा दो, पछे थे भलाई बाबा रे रुणिचे आराम यात्रा माथे जाइजो। हरजी जी बाबा ने पुकार करे, हे बाबा, भगवान री माया अपरंपार है। कीड़ी ने करणे मारो सांवरो पूरवे, हाथी मण भर खाई जीवड़ा, हाथी मण भर खाई। अनड़े पगसी उड़े आकाशा, बिनी चुगो चुगाई ओ राम रा, राख भरोसा मेरा भाई। जे तू राखे राम भरोसो, जे तू राखे राम भरोसो, कमी ना रेवेली काई राम रा, राख भरोसा मेरा भाई जीवड़ा, राख भरोसा मेरा भाई। अब हरजी जी बाबा रामदेव जी ने पुकार करे है, हे बाबा, अब जेठ आषाढ़ सावण भादवे में कृपा कर दी तो महाराज आसोद वाली छुटकारो करो ना की कृपा करो जकी बात करो। अब आसोद महीने में असंगो तपे, अमी फवारा नित पड़े, सीपा मोती रे सर्प मुख विष वैर बर्तन जेड़ो बवार करे। के आसोद रे महीने में नखतर के सीप रे मुंडे रे महीने बूंद पड़े तो प्रभु की कृपा मोती बन जावे, सर्प रे बिंडे में पड़े तो जहर बन जावे। जेड़ो बर्तन वे जेड़ो बवार करे, पहलो मन आपणो परमोदो पीछे पावंडो दीजो। अरे भक्ति मन भावे तो कीजो, जे माइलो मन कियो नी माने तो दोष परमात्मा ने, गुरु ने, घर का माँ बाप ने मती दीजो। जेड़ो बर्तन वे बेड़ो ही रामजी महाराज बवार करे। वाह गिरधर गोपाल। आसोद महीनो ही चोखी तरह भलो निकलियो है। और आसोद महीनो भलो निकलता ही अब ठंडा है, लोग लावणी आयगी है। और हरजी जी महाराज चौधरी बाबे ने के, अबे तो मने अठूं जावण दो जकी बात करो, अबे थारे काई करणो? महाराज, अबे करणो जकी बात हगळी अबे ही है। अब मेह आली तो घणी जरूरत कोनी महाराज, प्रभु की कृपा हूं पण खेत में धान घर में लेवे भूखो धायां पतीजे। हरजी जी कियो बात। चौधरी बाबो कियो, हरजी जी यूं है के आसोद आगे काती है, काती में के सब साथी वे, अभी लावणी आई है चोखी, आपां थोड़ी लावणी लेला, अर पछे थाने यूं है के चोखी तरह हीक बधाई दे, अर पछे निकालां, अब हाव थाने यूं थोड़ी रवाना करां। हरजी जी महाराज बाबे ने पुकार करी, हे बाबा, अब के मन थाए आ यात्रा अठीज रेवेली। हरजी जी बाबे ने पुकार करी, महाराज, आज मने ठा तो पड़गी के आपरी लीला अपरंपार, पण चौधरी बाबे ने पक्की ठा पड़गी के आपरी सेवा रे मांयने कळा जरूर है। अनेक प्रकार ऊं बाबा रा भगत कई प्रकार की बाबे री सायला गाई, कई प्रकार का बाबे रा पर्चा है जका भगतां ने मिलिया। तो अठीने हरजी जी महाराज रे आगे तो वो हागी चौधरी बाबे रो जीदो। हरजी जी महाराज ने केवण लागा के काती में सब साथी, चोखी तरह आपां लावणी लेला, अर पछे थाने घरे ले आं, अर चोखी तरह हीक बधाई देहां, अर पछे कोई थाने रवाना करां। तो चौधरी बाबो काई हरजी जी ने केवे, काई हरजी जी बाबा ने पुकार करे, काई बातां बणे ने काई आपां री मोत्यों महंगी राम सभा। देखो ई कलयुग रे मायने, क्योंकि सतयुग 17,28,000 वर्ष को हो और त्रेता युग 12,96,000 वर्ष को हो, द्वापुर 8,64,000 वर्ष को, कलयुग 4,32,000 वर्ष को। कलयुग रे मायने कई प्रकार का चमत्कार ने नमस्कार है। कई बाबे रा चमत्कार हुया, कई प्रकार का देवता है जका अठे अवतार लिया। सज्जना उण टेम रे मायने बहुत फोड़ो पड़ियो। ए जीवां ने जगावणे और धर्म बढ़ावणे, पाप मिटावणे देवता और संत आपां रे बीच में समय समय पर आवता रिया। वाह गिरधर की माया। देखो काई काती रे मायने चौधरी बाबो लावणी वास्ते हरजी जी ने रोके रे, काई हरजी जी बाबा ने पुकारे करे रे, काई बातां। अमर हो जाओ, जय हो। धन्य है थारा माता पिता ने, और धन्य है थारी जन्म और कर्म भूमि ने, एड़ी राम सभा ने। काती रे महीने लोभे लावणी। ए करसा सीटी देखो हाथे धरे जी, काती रे महीने भाई रे लोभ रे लावणी। करसा सीटी देखो हाथे धरे जी, सातों धान सवाया बटे नीपजा। अन धन रा भंडारी भरे जी, सातों धान रे सवाया घणा निपजाए। अन धन रा कोठारी भरे जी, गायां री बेल छडोनी अजमाल रा। ए थां भरसा मारो कारज सरे जी, बरसे बरसे मारा निर्मल मेवा। आप भरसा मारो कारज सरे जी, बरस बरस मारा निर्मल मेवा। हे रामा, रामा, रामा। जय बोलो अजमल घर अवतार की, भक्त डाली बाई की जय हो। अबे काती रे मायने लोभ लावणी ही। अरे किसान ने सीटे हाथ धरे, के काती रे मायने लोभ लावणी वे, काती ने के सब साथी। पहली आपां रे इतनी कुआं री सुविधा नहीं ही। आजकल तो वैज्ञानिक युग है, गांव गांव रे मायने पाणी की सुविधा है, जठे कुआ ट्यूबवेल होगी। पहली तो परमात्मा की कृपा केवल एक इंद्र भगवान रे वास्ते, इंद्र भगवान की मेहर के खातर किसान अरदास करतो। पर आज भी आपां होच लो कितनी चाहे ट्यूबवेल री सिंचाई कर लो, पण बेलियों भगवान इंद्र की एक कृपा हो जावे तो भी खेत में मूंगफली अलग ही वे, आ ठाकर की कृपा ही न्यारी है। काती रे महीने लोभ लावणी, करसा सीटी हाथ धरे, सातों धान सवाया निपज्या र पछे अन्न धन रा भंडार भरे है। ओ, अब चौधरी बाबे खेत में धान है, हातूं धान है, चाहे मूंग है, चाहे मोठ है, चाहे गंवार है, चाहे तिल है, चाहे बाजरो है, चाहे जवार है, बत्ता बत्ता निपज्या। ओ हो हो हो। चौधरी बाबो भगवान ने याद करण ढुकारे, ठाकुर, म्हे तो अंता ही हावड़ माता ने मनावां, चिड़िया कमेड़िया पशु पक्षी रे भाग रो मांग री खेत में बावां, के गायां रो भाग वे, बेन बेटी को भाग वे, कोई कन्या रे भाग रो वे, चाहे किसी भाग रो वे, म्हे तो धरती माता ने हावड़ माता री पुकार कर मनावां, पण अब के साल तो भाई भगवान री कृपा हूं चोखो ही नेवड़ियो है। अरे चोखी तरह काती रे मायने लोभ लावणी ले ली है। अरे चोखी तरह काती सब साथी, धान अच्छो, हातूं धान हवाया हुया है, अन्न धन रा भंडार भरीज्या है। अरे हरजी जी महाराज अबे चौधरी बाबे ने कहे, अबे तो मने जावण दो जकी बात करो। चौधरी बाबो कियो, महाराज गेला हो गया कांई? अबे आपां घर में धान लियो हां, अरे चोखी तरह घर में धान लेर थाने घरे ले हां। हे महाराज, अब यूं है के हाव म्हे स्वार्थी को हां नी। आज लोगां ने ठा पड़ जी के हेवा रे मायने कांई है, ई धूपिये रे मायने कांई है, ई कपड़े रे घोड़े में कांई है, ई नेजे रे मायने किती कलश मायने कला है, किती नेजे में प्रभु की कृपा हूं कला है। अब आपां घरे हालां, अरे चोखी तरह प्रभु की कृपा हूं हरि रो कीर्तन करावां, अरे घरे जोत करावां शुभ मुहूर्त रे मायने, अरे चोखी तरह प्रभु की कृपा हूं थाने हीख बधाई दें और पछी थाने रवाना करां। अब इता रुक गया जणा हाँ, यूं कोई नी, घरे लेवा। हरजी जी महाराज मन में विचार करियो रे वाह बाबा। हरजी जी महाराज ने चौधरी बाबो घरे ले गया है और हरजी जी महाराज बाबे रो नाम रो पाठ सजायो है। अरे काई बातां बणे। आज मारो पाटिया लगी थारो मदियो। लाग्यो घुमावो घणो आज मारे सा। आज मारे पाट रे अलगी थारो मंडियो। लाग्यो घणो रे घुमावो भगवान की। हरि चरणा में देखो हरजी जी बोले रे। पंचा बरसे बाबो मंचा बरिसे। मंचा रूपी हरि काम करे जी, हरि चरणा में बाटी हरजी जी बोलिया। भोबो रामो पीरी मिले जी, हरि चरणा में बाटी हरजी जी बोलिया। भोबो रामो देखो पीरी मिले जी, गायां री हरिजी चढ़ोनी अजय माला। जय हो, अमर हो जाओ। ए जी, थां बरसां रे मारो करजी सरे जी, बरस बरसी मारा निर्मले देवा। ओ जी, थां बरसां मारो करजी सरे जी, बरस बरसी मारा निर्मले मेवा। जय बोलो रामदेव जी महाराज की जय हो, जय भगत डाली बाई की जय हो, जय हो हरजी जी महाराज की जय हो। अमर हो जाओ राम सभा। बाबे री कथा है, बाबे री आरती वेली, जहां तक प्रभु की कृपा हो, आरती को लाभ सबने लेणो है। एक बाबा रो भजन वेलो। अबे उण टेम रे मायने चौधरी बाबो हरजी जी ने चोखी तरह दान रे साथे घरे ले गया है। चोखी तरह बाबे रो पाट थरपीज्यो है। आज मारो पाट अलग थारो मंडियो ने लाग्यो घणो उमावो। ओहो। चौधरी बाबो और घरआळा प्रभु की कृपा, वाह भाई वाह, महाराज न्याल कर दिया। अरे चोखी तरह प्रभु की कृपा, अंचा बरसे मंचा बरसे, मंचा रूपी समरो काम करे। हरि चरण में भाटी हरजी जी बोले, अरे भोबो रामो पीर मिले, गायां री अर्ज सुणो अजमाल रा, थां बरस्यां मारो कार्ज सरे, बरस बरस मारा निर्मल मेवा, थां बरस्यां मारो कार्ज सरे। चोखी तरह हरजी जी ने पाट थरपार बाबे री सेवा पूजा वे, चोखी तरह हीख बताई देवे। चौधरी बाबो हरजी जी रवाना हुए जना आंख्यां में आंसू नाख्या, कियो महाराज आप यूं करो नी, 12-12 महीना एड़ी कृपा करबो करो तो बस होने में हुगंध है। हरजी जी महाराज कियो कृपा हूँ करण आळो कोन, कृपा करण आळो सांवरियो सेठ हो। बी धणी री माया अपरंपार है। और बी धणी पुकार सुणी है, जद प्रभु की कृपा हूँ देखो एक चुकलियो पाणी। अरे हरजी जी महाराज प्यास लागोड़ी पी लियो। अरे प्रभु की कृपा हूँ बाबे री सेवा पूजा रे मायने चमत्कार ने नमस्कार चौधरी बाबे ने ज्ञान हो गयो। कयो तो घणी प्रभु की कृपा हूँ जेठ आळो महीनो बड़ जेठ, आषाढ़, सावण, भादवो और आसो और कातियो छमासो। प्रभु की कृपा हूँ चोखी तरह 6 महीना भला करा लिया। अरे चोखी तरह हरजी जी ने सीख बधाई दे रवाना करिया। बिण टेम आंख में आंसू नाख और कियो के आप थोड़ी बेळिया वे जणा और पधार जाजियो प्रभु की कृपा हूँ। हरजी जी महाराज बाबे ने जावता जावता करुणा करे है, वीणा बजावे, हे बाबा थारी माया अपरंपार है। और आज मने ठा पड़ गयो, हे प्रभु दीनानाथ, आप म्हारे सुख दुख रे मायने हर समय हाजिर रहो। तो हरजी जी महाराज काई चौगीतरे बाबे री यात्रा करे, काई बातां बणे। आ बाबे रे चमत्कार ने कोई लोग प्रभु की कृपा हूँ चौधरी बाबे रे खेत रो प्रभु की कृपा बखान देवे और कोई प्रभु की कृपा हरजी जी महाराज ने के जोधपुर दरबार विजय सिंह जी 2-3 साल जमानो कोनी हुयो, काल पड़ गयो। जणा पूछ्यो के आज प्रभु की कृपा 2-3 साल किसान त्राही त्राही कर रिया, काल पड़ रियो है। फिर मेह कोन वे, जणा कोई साधक कहियो के महाराज बेटवासिया हरजी जी बाबा रामदेव जी रा भगत है, बे के बिरखा कर सके। बाने बुलाओ। जणा के विजय सिंह जी हरजी जी ने बुलाया। अर हरजी जी महाराज बाबे रे नांव री आ साइल प्रभु की कृपा हूँ, चौगीतरे प्रभु की कृपा हूँ महीना बठे निकालिया। अर ठाकुर की कृपा हुई। अर चौगीतरे ई मरुधर की धरती रे मायने अलख जागी। अर चौगीतरे बिरखा और किसान रे खेत में खुशहाली छाई। अर विजय सिंह जी प्रभु की कृपा हूँ पहली चमत्कार हुड़ो हो के जद मसूरी भाकर बाबा रो जमो लगायो जणा हरजी जी महाराज ने के प्रभु की कृपा हूँ सात गांव है जका जागीरी में दे दिया। विजय सिंह जी, आज जठे प्रभु की कृपा हूँ पंडित जी की ढाणी जठे चमत्कार ने नमस्कार करे है। एवाड़ गया धोरा जठे बाबे री जोत जागी, जठे हरजी जी ने बाबो रामदेव जी मिलिया। आज थोब है, बेटवासिया है, पंडित जी की ढाणी है, एवाड़िया का धोरा है, जठे भी प्रभु की कृपा हूँ हरजी जी महाराज रे नांव रो आज प्रभु की कृपा हूँ गुणगान आज पूरे भारत रे मायने नहीं, विदेश रे मायने लोग चमत्कार।